स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। तो आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की ओर से। पावर स्टार पवन सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया नवरात्रि स्पेशल गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा असरा लगौले बानी माई हो। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी और ई गाना के लिखले बाड़े विनय बिहारी जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े छोटे बाबा बसही जी। आप लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के ई गाना अभी कमिंग सून में बा और ई गाना के रिलीज डेट और टाइम अभी कुछ भी कंफर्म नइखे। और ई गाना के जब भी रिलीज कल जाई म्यूजिक वाइड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के पावर स्टार पवन सिंह के आवे वाला ई गाना के नाम और फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना लोग ई गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।